हरिद्वार परबस ऋषिकेश नारायण नारायण हे आहारे करो तेले दिन बंधु हे बाबूरे ताहले मैं हर के धीरे धीरे जीवा के पड़वा आहा दुति काम करो सुनिण प्रभु ब्रज मोहन धीरे धीरे पाद काढ़ीण हरि कोले गमन जय राम राजीव लोचन राजीव लोचन राम दुर्बादल श्याम निज शरीर को गुपत कले से दामोदर विस्तार करिले शरीर को प्रभु नंद कुमार राधापुरे जाई प्रवेश हेले से माधव उठ उठ राधे उठ गो माई मंगला हार हेले राधे गो मुई अटे परम और तुई जल हेले राधे गो सखी मुई हेबी मीनो तपुरे आसी राधे गो तोर ब्रज मोहन काम हातुरे डाकुची उठ उठ मोर धन बाबूरे चेती सुईथिबो जी डाकू उठेबो केवरा आहा राधा राधा बोली डाकंती धीरे और कहता निद्रा जाऊ गो उठ सत्योरे अरे बहन को बाटो दियो फिटाई आसी मुई गो नग दौची मते आग लिंगिन बारी गतई ब्रजेश्वरी आग लिंगिन बारी गतई ब्रजेश्वरी किश्वरी गो सखीरे पलंक उठा तुरीते गजदंत पलंकर निद्रा खंडिक भांगल किश्वरी ओ हरे हर कैसे डाकुच मो नाम धरी मो नाम धरी राधे गो डाको जे कुंज बिहारी मई गो कुंज बिहारी अरे कुंज बिहारी जे श्री सुख सारी बाबू गो मोर के हाराते आसीबे की परी नाना राधे गो नाम घन श्याम मोर नाम घन श्याम मोर नाम घन श्याम गो मई आग मोर नाम घन श्याम अरे कौन जे आकाश चिन्ह बाबू गो मोर राजा खोजी जो स्वर्ग भू नाना राधे गो मोर सिंह कला पुष्प चुंब भमर निज पुष्प गचुमी अरे जा रे अरे पूरा मोहानिया लगा भम
जा खोजी जा पद्मवनर पद्मवनर नानारा धगमनाम कंसारी मनाम कंसारी मनमटी कंसारी सखी को आगमर नाम कंसारी एरनी उठना जलो मनी के जासी करे माई गो बोली के डाकू जन जन आए ताको ना गाटी के पत्र करे आसबो उठी करे आस हर के डाकू चरे ये मोर कुंजा द्वार माई माई আর কি ডাকুছ রে আর কুঞ্জ দ্বার মায়ে মায়ে ডাকুছ রে रात्र माये माये चोर की तस्कर कंगरे पामरती कंगरे पामरती कंगरे पामर चोर की तस्कर कंगरे पामरती कंग दगातारती कंगरे पामर तर मरण को भय नागे डाकुचुरे माई माई आर किए डाकुचरे आनी सारा माई माई हाथ आर किम पाए तो ये मारू तो आर किम पाए तो ये मारू तो हाथ बाबू गो बाबू गो के पाए तुझे मारू तो अपनी लोभ करी पतंग मरती अपनी लोभ करी पतंग मरती से परी गए गुचुबाई राजा गो से परी गए गुचुबाई डाकुच रे आनी सारात्र मागे मागे माइको बोली डाकू जन जन आई ताको ना गाड़ी पत्र गिराए बोले बनी मुझे बड़ा डर लाउछि जो सते के बाबू गो तम नाम ना कह कनार तमे केन एती कुकरा डकी आइछ आर हमर घरे माइको बोली हमर एड की सुंदर नीति टाके भांगु चबलु छे बाबू हमर नागा बजरो छ हाय हाय ठीक अच्छे ना कही देले घर के नेबो भाई का घर के नेबो पहला कह तो तमर ना एड्रेस हां मोर ना हला कृष्णचंद्र
কেন হইছ মুই আছে গোপাপুর আর তুমি কেন হইছ মুই আইতা খপর হরা বাহুলা কাম বলিলো এ সে পিলা পরে কৃষ্ণচন্দ্র ভগবান আসিছন গোপপুরর আর তাকর সঙ্গে 14-15 কে ধরি করে আইছন খবর উপর হেন্তা কা হয়ে। যদি কৃষ্ণ আইছন আমি গুটে কথারে পত্রা মালে বনি আর কই পারবে না জনা এই পত্রিকা আইবো বাবু গো হ্যাঁ তুমি যদি প্রকৃত কৃষ্ণচন্দ্র ভগবান হয়, হয়। তাহলে মোর বহু তোমাকে কথাটা পচরাবে গো হটা গোটে কথা পচরা কই পারবো পচরা গো এ পিলা মানে তো পচরা বলছন লো কাম বলছন পচরা বলছন তাহলে পচলে মতে বিশ্বাস না লাগবার কি রাতে ভগবান কাহে আবে বলি করি মতে তো বিলে বিলে বিশ্বাস নি লাवा বিলে বিলে বলছন কি বেলু বেলু বলছন আলো তুমি জেনটা নালে মুলে এ মুলে নিদর্শরে উঠিছে গো তোমার ননি হেতর কোন বিলে বিলে বলছে তোমাকে লাজো না আরে চত ও সে ঢুড়া ঝাড়া রসা ভাই দিলা না বলছিল গে ননিলো তাহলে কথারে পত্রামা কেনতা ভগবান জিটা নাই কা রামা এ ননি যে ই কথা কহি সাইলে যদি বিশ্বাস আমকু লাগবা ফের ঘর কে নাই ঢুকাও আর এটা কৃষ্ণচন্দ্র ভগবান যদি প্রকৃত বলে তারপরে গুটে নাই পত্রা ইহাদে কাহিলাই জানিছ তোমার দাদা ঘরে নাই নাই ন আর যদি তোমার দাদা থিতে বলে গুটে পত্রে থিতি হেলে ইহাদে বস্তা বস্তা করে লদা হচ্ছে খালি গুটে প্রশ্নরে কেনতা পলাবে দেখো তো পুত্র মানে কা আর কাহুয়ায় বেকুঞ্জ বিহারিমা আর ভাবমি নদিয়া হরি আর কাহুয়ায় বেকুঞ্জ বিহারিমা আর ভাবমি নদিয়া হরি ননিল তাহলে পুত্র মানে কা সত্য কই পারবে তো আর কাহুয়ায় বেকুঞ্জ বিহারিমা ভাবমি নদিয়া হরি তাকর পাহা থুলি কাম কাজি গো ভাবমি নদিয়া হরি তাকর পাহা থুলি মুড়ে গহলে পরিবার মুড়ে গহলে পড়ি যদি ভগবান হইতিবে সেই প্রভুঙ্কর যদি পাহা ধরি টিকে মুড়ে পড়তালে বনি মুই তো নারী জন্ম গতে পারি মা ভাবমি নদিয়া হরি কাহুয়ায় বেকুঞ্জ বিহারিমা বাবা বিনোদিয়া হরি ননিল ইনে গুড়ি কথা প্রশ্ন আসবা কানা জানিছ আসবা তাহলে ডাইরেক্ট পত্রামা আর যদি তুমি কুঞ্জ বিহারি গো আর কহ কুঞ্জ ঘর তিয়ারি মা কহ কুঞ্জ ঘর তিয়ারি যদি তুমি কুঞ্জ বিহারি মা আর কহ কুঞ্জ ঘর তিয়ারি গো কহ কুঞ্জ ঘর তিয়ারি কেতে দীর্ঘ পস্ত সে কুঞ্জ রস্তলি মা সে কুঞ্জ রস্তলি তারপরে লেবনি আর তোহি কিয়ে গেলে চম্পা ঝরি গো ভাবি নদিয়া হরি কাবুয়ায় পে কুঞ্জ বিহারিমা বাবা বিনোদিয়া হরি
কবাটো কেতে গটি বাটো কেতে তার কবাটো তারপরে লবনি আর কে খেলে কবাটোর গলি মা বিনতিয়া হরি একা হুয়া বেকুঞ্জা বিকারি মা বিনতিয়া হরি আর গোটে কথা ঘর দুয়ার বনা খেলে রুয়া বতা যদি বন্ধন বন্ধা আসি পাটি জন খালো দেখালে যেন সে রুয়া বতা কে কে হিতরে রে পত্রামা আর কে খেলে তার রুয়া বতা গো আর সুলে ঠিক মন লাগতা সুলে ঠিক হায় লাগতা কে খেলে তার রুয়া বতা लगता दिल टिक हाय लगता के खेले पट्टी मुड़ेगा तापिटी मर मुड़ेगा तापिटी मर मुड़ेगा तापिटी से भगवान स्वरूप पाटी यदि पिटी हेताले बनी मूर्ख विपिन बोले जाति तली मा भम बिनतिया हरि कांगाय पे कुंज बिखाजी मा बाबा बिनतिया हरि आमे जान पचराना जदि एटा कृष्णचंद्र भगवान सठिक कृष्णचंद्र भगवान आमर घर के एतकी निशाराती आइछन सेई राधा कृष्णंकर नलकुंज जते बेले निर्माण हेतिला सेटा केन जगह रे बना हेतिला से जगह ना काना से भूमि रो ना काना सेटा केते लंबा थिला केते चौड़ा थिला तार उसार पिसार केते थिला तार झरिझंपा के हेतिले बाट केतरा थिला कोबाट केतरा लागि थिला तार पीढ़ा केतरा पड़ी थिला पाउच केतरा पड़ी थिला ऊपरे काना छाउणी थिला से चाबी के हेतले जन खुलु थिला जो पत्र ग्राय बज से ईटा के हेतले निहि के हेतले पत्थर के हेतले सब कहबे जाओ बाबू ओई पारवा के घर के जीव गोबा पीला ओए पानमा बनाड़ो हमा गार को हमा बोल लागबा जी याद छड़ा नहीं नहीं जी गोले तो पारे के जिमा ना बेटा प्रश्न की कना नहीं नहीं ना प्रश्न ना एटा दर्शन कर जे तुमको जान जकिनी हां भाई আমার ঘর কে যাইছিলে কেতে বড় পরিচয় আর থরে কहि দউচা ঘরতে বনা হলে जनता জায়গা জানি করে বনা হাসি সেটা কেন জায়গারে বনা হইতলা শ্রী রাধা কৃষ্ণঙ্কর অনল কুঞ্জ গোধাপালি রে বনা হইতলা হাটা নাই চলে পুরাণ প্রমাণ দেব তারপরে সেটা লম্বা কেতে থিলা চৌড়া কেতে থিলা 15 বাই 15 থিলা 15 বাই 15 তার বেড়া মানে কি হইতলে বেড়া মানে এটা সে হরি টানি দিলা জাল ই লোহার পাইবার ই জাল যেন বলছো ঝরি ঝম্পা কি হইতলে এটা ঝরি ঝম্পা এটা ঘুনি আইতিনু আমি হেটা না কি পারে গো 15 স্টোর তারপরে উপরে কানা ছোয়া হইতলা পিঢ়া হেটা মনে নাই চলে পিঢ়া কেতরা পড়িছিলা পাউচ কেতরা পড়িছিলা নিহি কি হইতলে ইটা কি হইতলে উপরে কানা ছোয়া হইতলা बाट কেতরা থিলা কোবাট কেতরা লাগিছিলা তার চাবি মানে কি হইতলে কে জগুয়ালি থিলে ক লো নাই ক জলদি লাইনা পড়া সিধা মুই কই পার নিকনে দাও দেখো बाबू यारा जदि भी नी कहि पाले ती पलाबू तो যদি পিলি কই পারলো মুই ওঠা बोले तुम्हें खोस ने हां तुम्हें कह तुम्हें जेन्नु छाड़बा रे पिला ता घर आगो कहां बाटा पत के घुची गले हडा घुची गला नहीं भाबो
জম্মার বালাই ঘষি ইলা যদি ছাড়ি দেলা মুই আছে ধরবা লাগে ধয়নি বলে ছাড়ে নি না দিলা ও মা বাবুরে তাহলে কহি নেমা আক শ্রীকৃষ্ণ ভ্রান্তি গণে রতন শুণ শস্ত্র দলগ কুঞ্জ নির্মাণ আক শ্রীকৃষ্ণ ভ্রান্তি গণে রতন শুণ শস্ত্র দলগ কুঞ্জ নির্মাণ অনামিকা ভূমি খণ্ডিয়ে দিলা আক পর ঈশ্বর নিঃসঞ্চরিলা এ কর্ম নামে এটা তহি আক জ্যোতি রূপ কলা গয়ে তিনি রূপকু আক জ্যোতি রূপ কলা গয়ে তিনি রূপকু সজনী রে সখীরা যতন গঢ়িলু তাকু আগ কুঞ্জস্থলী 8 জন সার উচ্চটি 18 জন তার কানা টিকে দেখি শোনাবো কানা দিকে আর হিসাব করু তো তোমার প্রশ্ন আর আমার উত্তর বল তোমার প্রশ্ন আর আমার উত্তর থেকে শুনুছ হ্যাঁ শুনুছু বাবরে সে কুঞ্জ কেতে উসার থিলা কেতে লম্বা থিলা বলছ আগ কুঞ্জস্থলী 8 জন সার উচ্চটি 18 জন তার উদয়স্ত তহি মেরু তুলিয়া সত্য ত্রেতয় উত্তর ফরুয়া যে তাপর কলিটি তহি আগ দক্ষিণরে খুম্বগ হই প্রায় দম্ভ সজনী গো সখী পোতা হগি অচি রহি সজনী গো সোনা মহি রে ওরা রাধা মহি গো মোর ফুসকি মাই আর পোতা হগি অচি রহি আগ ছোড়মুখী ব্রহ্মা মানা বসিছি অষ্টমুখী ব্রহ্মা উড়া পড়েছি আগ দশমুখী ব্রহ্মা হয়েছি পাটি শতমুখী ব্রহ্মা স্তম্ভ চৌকি যে চারি কবি বজ্র কণ্টা আগ চারি পণ্ডিত টিগ হই পানি পাটি সজনী রে সখী সড়ক যেতে ঝরি ঝম্পা সজনী গো রাধা মাগি রে মোর আর সড়ক যেতে ঝরি ঝম্পা মুখ্য ব্রহ্মা গ চৌকারম্ভ 64 ঋষি গো কুঞ্জর খম্ব চারি ধাম তহি কুঞ্জর কান্থ আগ চারি নাম 37 প্রঘট যে পিণ্ঢা কোঠা মান শুণ আগ নাগান্তি যুগান্তি গো সিদ্ধান্তি বেদান্তি সজনী রে তুই পাব ছটই পুণ अवतार जप तप होइछंती अनागता वेदांती हे पाठ पढ़ी सुता द्वादश कम पटाई छिलो तय छोड़ ब्रह्मवासी तोहि आग खटी छंती सेवक के उपमा देबा सजनी रे माइका सदा हो गोला के नाही सन्देह गला कि नहीं मने हेला का बजरा হেলা কি নিগো আগো খালি চাষ করি যে বলি করে আজ খোলারে আনি করি খোলে ধান গোদেই দেলে না হে পারে খালি বিহন বাহারবার কথা আর পুলচি বাহলে নাই হে পারে পুরান প্রমাণ যে আর कहबो কেন আকনর কুঞ্জর গহি প্রহরিয়া শব্द হয়টি তহি দুয়ারি কন্তা ভন্তা যে দ্বার পাল মোহনিত কুয়া শাস্ত্র দল গো বেদ কল্প আভরণী आगम मेदिनी मारा को गछण बिड़ा करी आगम मेदिनी मारा को गछण बिड़ा करी नहीं पर से मेदिनी माला बोले की है सेटा काना मेदिनी मारा अर्थ कुश बोले का करथिली सेटा छबिड़ा कुश कुंजरे निर्माण कलाल के छुआइतिला सेटा ठोका ठोकिया माने नाही चली काहेला का खेला जे मामू को गुटा गुटा पुआल भारी सरी जाउचे
নোড়াজ বি যেতে রখি থিসন বাঁধি বুঁধা করে সেটা গোটা গোটা পুয়াল ভারি বি সরি যাচ্ছে তাইলে হের কি বলছে রাধা কৃষ্ণঙ্কর অনল কুঞ্জরে ছ বিড়া কুছ কেনতা করে হেলা যে আগো ছয় বিড়া অর্থ বাবুরে দেখো প্রত্যেক কুঞ্জগুড়ি যদি কুঞ্জটা তার মানে মুসন কুম্ভজন হ্যাঁ তো সেনে দেখবো বাধ্য টিকে পুয়াল এড়কি পতা টিকে কুশ দেশ বাবু তেণু করি সেই রাধাকৃষ্ণଙ୍କର ଅନଳକୁଞ୍ଜ ଯାଇଥିଲେ ନିର୍ମାଣ ହେଇଥିଲା ଛଣ ପିଢା ନିର୍ମାଣ କଲା ବେଲେ ବୋଲେ ଛ ବିଡା ହଁ ହଁ ଯେ ପହଞ୍ଚି ପାରଲା ଗो ପୁରା ପହଞ୍ଚିବା କେନ୍ତା କେଡେ କେଡେଟା ଯେ ସେଟା କେଡେ କେଡେଟା ତମର ଗାଁ ଏଡେ ଏଡେଟା ଗୋଟେ ଗୋଟେ ପିଢା ବୋଲେ ହେଇଥିବା ତାହେଲେ ବାବୁରେ ସଖା ଯେତେବେଳେ କୁଞ୍ଜ ଆମେ ନିର୍ମାଣ କରି ସାନୁ ସେନେ କେତେଟା କବାଟ ଲାଗିଛେ କେତେଟା କାଣା ଝରକା ବୋଲ ଝରକା ତ କେତେଟା ଥିଲା ଯେ କହିବ ତମର ଝରକା ତ ସରାନ ନ କବାଟ আর বাট ବାଟ আগস্তুল কোলারে মন্দিরের বাট গসুল প্রকারে লাগিছে কবাট সুল ক্ষীরর কলি কিলনি কিলনি খঞ্জা পড়িছি যাওনি গো কুঞ্চি বিরাটি পবন আগ হরে কৃষ্ণ নাম গপটা অছি জড়ি সজনী রে আর চকি হই ভাগবত নাম बाबरे हेला का पुत्रा ननिलो एतकिरे पर हे गेला हमको अच्छा अच्छा से बेढ़ाटा के हेतिला बोलछन हां कहां गुड गुड अगमनित कुजग सहस्त्र पखुड़ा जमा होई अछि से कुंजर बेढ़ा यही कथा जब विश्वास नहीं ब्रह्म निरूपण देखिब जाई ग पृष्ठभास्तरी फेडित आग भीम भय कृत ग बजरंगीर सुत आग भीम भय कृत ग बजरंगीर सुत सजनी रे सखी विपिन करे कवित बाबू हेला वाला कबाटा खोलो बोल নাই গো মামু কালা নাই খুলে বলছো জানিছ দেখো আমার মনসন আনো আলু के बाके काम बोलबे केन केन पिलामान को घर के ढुके आनु जन बोलबे আর তোমায় ভুরতেই দেব যা বাবু ঘরে ফিরে যাবে কাম কমানি নেই হবার পরে হেতুলে আমি পিলা দুইটা আইছু নাই হে পারে আর ফিরে যাবে কহবা যা তোমায় ভুরতে গিয়ে কহবা যা সুসে মরি দিমু আইছু নাই হই যা का बेले बिला জায়গা নেই না তাকর ঘরে जे तोरे परियारे हेले हमको जगह देबो बोलती तू মা বাড়িয়ারে তো লটা বুদা করি পুরি যাইছে লটা বুদা হয় লটা বুদা বি নেই মানু আমি हेने मिर्सुई देमु মশা চাবি চাবি মরাই দেবে গো পিলা হেনকা মশা কতে তবে হেইছু जे बाबू ताहले कबार नहीं खोलन भाल कर कर ढुके ढुके आई जूंगा জানকে দেখ তো हैं আমি হাতে লাগি कना के ती हाथ मुचू जे टामड़ी बुती কেন পলে পলা আনা দেখ তো টিকে পতরে পুতরা बाबू आमे कथा रे पचरे देखो तापजे जोना पड़ माने किनी एक कथा ते कला दस हसी ग मोदालसी কাই মে মার ধইলা তমকো পরে হসরি বেমার ধরিছে তমকে এইতিবা बाबू रे कथा ते कला दस हसी ग मोदालसी ए तुम्हें मोर जीवन ठानु बेसी हाय गो भुसकी खास तुम्हें कोसी कोसी बाबू रे एक कथाटे कला दस हसी ग मोदालसी कथाटे कला दस हसी ग मोर तासा पेटी कथाटे कला दस हसी ग मोदालसी तुम्हें मोर जीवन ठानो बेसी होय गो माई तुम्हें मोर जीवन ठानो बेसी बाबूरे कना पचरे मायंछु आगो मामर जसता गो मोर मामू चंद्रसेन अरे मोर मामू के बिहा है लो बोली माई बोलो सीना
होती तो क्या नहीं नहीं जदि भी बलराम मर्ददा के ब्याह होते तुमको बहनो बोली करी कना हमें काकी बोलते तुम ओए आजकल तो थोड़ा नहीं जी बाबूरे तमे तमर चंद्रसेना मामू के ब्याह हेलो मोर माई हेलो बाबूरे आको मोर मा मोर चसदा गो तुमर घरेर मोर मामू चंद्रसेना हेला घर के ढुकिया बगना ई दे तो फोटा लालटीन के दाऊ जी आ लालटीन वर्षी किरोसिनी भर और कहीं पालू किरोसिनी ये भरबू पुओ किरोसिनी में आने के रखी है बाबूरे आको मा मोर चसदा गो मोर मामू चंद्रसेना मोर मामू के ब्याह हेलो बोली माई बोलो सीना कांगला कहतो हेले माई भंजा भितरे गुटे कथाटे होछे आज कणा আছে গো ए मोर बहन हलो कंटा कजी ने কথা মানে কতবা हमें तो माई भंजा विश्व ब्रह्मांड जानी छे राधा कृष्ण केबे भाई बहन हेतिले केबे भाई बहन गा है थिला हमको गा कहल हमें भी गा हम तो ही लुको तो लाजो नहीं रे रही क्या ना पिला अच्छा होती कहो તમે કેવા ભાઈ બહેન હેલા દે કહો જેરો તો আর কানা জানি কোন যে পত্র ई पिला कहू तो आर काना बता আর কানা পত্র ভাই পত্র बाबूरी हमें तो राधा कृष्ण विश्व ब्रह्मांड जानी छे हैं माई भंजा बोली करी हेले भाई बहन केबे हेतिना তারপরে কানা तापर कना आर दिने कना हेतिला आको तमे मुई को दिना आर बिहाई थिना अरे कहती ने कंता करी फना भाई बहन है ना सब बियाह हमार কথা কে নউ চলে তেলুগর ভিতর মে তাকর মার अच्छा जेतेल के वेद ब्रह्मा बाल्य काल रे राधा कृष्ण को विवाह करिथिले सेही समय रे तो राधा मोर कना हेतिले मुई जदी बियाह हेचे बेला का बोलमी चिरी बोलबो स्त्री बोलस हटा नो मुंती के मोर मुंती के यारो बोले हाड़े जासी बाबू तो राधा तो मान्य रे मोर पत्नी बाल्य काल रे विवाह हेचु जेतु हां सटा बोले भी चलवा गांव गोलीवा तो ई राधा कृष्ण स्त्री पुरुष फेन के तकरे भाई बहन हेले केकरी हेलो कहो बाबूरे काहे छ जाने छो अक तमेर में गति ने बेगाई थिना कहती ना कंता करी गो भाई बहन है ना तमेर में गति ने बेगाई थिना कहती ना कंता करी फना भाई बहन है ना अरे बत्रा बत्रा कहवा इटा सूत्र सूत्र कहवा इटा ए तुमर कोवा भागी देमी गो राधा माई तमर ताला फोटो दे मी काम बाबरे बोले आओ ना मते नहीं मारी दे काहे से अछती अगे बत्रा बत्रा कहवा इटा अरे सूत्र सूत्र कहवा इटा पिपिन लेखा भेदी जासी पिपिन लेखा भेदी जासी गो मोदालसी ए तुम्हें मोर जीवन ठानु बेसी अरे होय को माई तुम्हें मोर जीवन ठानु बेसी बाबू राधा कृष्ण तो विश्व ब्रह्मांड नहीं जे माई भंजा बोली करी हेल के भाई बहन नहीं थिनु राधा कृष्ण तो पति पत्नी माने में हाजी मनु फैन कंता गिरी भाई बहन नहीं थिनु इटा कह तार पछा जन्म इटा मोर माई घर घर बोली करी जननी लो केंता केंता को हमारा पुत्र हमर घर के आसी कर देखो तो जी ए दे पत्र दाई जे हो गो एकला पुत्र पार्थी तो ये चिलु कर भीतर एंता को हमारा पुत्र सुन का का बोलबे का बोली पत्र नहीं जे का बोली पुत्र लो एननी
आमको तो संसार जाकर जानी जी राधा कृष्ण माई भणजा हेले से माने भाई बहन केबे गईतिले जदी भी भाई बहन हेले बाल्य काल रे जते बेले वेदवर ब्रह्मा श्री तांको विवाह करि देइथिले से माने स्वामी स्त्री फेर हेले केनता करी बोली करी पथरे जन केनता कर मा कहि देवा नै के आगो नंद सुत नटना करो अरे नटना करो नटना करो আর তুমি শুনি যাও তোমার উত্তর নন্দসুত নটনা করো গো শ্যাম বন্ধু মুরলী ধর কহমা তাহলে না লুনি আর নন্দসুত নটনা করো নন্দসুত নটনা করো গো নটনা করো आनंद चित्त नटना करो गो नटना करो और तुम्हें सुनी जाओ तुम्हारे उत्तर आनंद चित्त नटना करो गो श्याम बंधु मुरली धर और तुम्हें सुनी जाओ तुम्हारे उत्तर आनंद चित्त नटना करो गो श्याम बंधु मुरली धर बाबू घरे केन समय कथा एटा पत्रे जन जानिछ आर सृष्टि शून्यमय बेले अति अनादि जेतिले गो गाति अनादि जेतिले सृष्टि शून्यमय बेले अति अनादि जेतिले गो गाति अनादि जेतिले आदि माता सृष्टि कारिणी सखी आदि माता सृष्टि कारिणी से तो जोगो माया नामे खेले पुतारो से तो जोगो माया नामे खेले पुतारो नंद सुत नटना करो श्याम बंधु मुरली धर मामू गो तार पर से मा जोगो माया केंदा कले जानिछ আর যোগ মায়া কলে যোগ পকি গলা কেতে যোগ গো পকি গলা কেতে যোগ যোগ মায়া কলে যোগ পকি গলা কেতে যোগ গো পকি গলা কেতে যোগ ওনা দিন কো দেখো আসন কম্পিলা ওনা দিন কো দেখো আসন কম্পিলা সেই যোগ মায়াঙ্কর যোগ ধ্যান রে সেই অনাদিঙ্কর আসন আমি থর থর হর হই কম্পমান ছাড়ি গলা তারপরে সেনু যেন ব্রহ্মবিন্দুটি আসলা খসি আসলা সেই ব্রহ্মবিন্দু আসি কেনে রহলা যে কই দেমা আর সেই ব্রহ্মবিন্দু আসি আদি কষ্টে পড়িলা খসি গো আদি কষ্টে করিলা খসি সেই ব্রহ্মবিন্দু আসি আদি কষ্টে পড়িলা খসি মা আদি কষ্টে পড়িলা খসি চেতে বেলে সেই ব্রহ্মবিন্দুকে দুই হস্তরে ধইলে আর পেনি করে ধরি আর গর্ভ কুক্ষেপন্তে যেতে বেলে দুই হস্তরে ধরি করে সেই ব্রহ্মবিন্দুকে ভক্ষণ কলে এ দেখো দিনু দিনু গর্ভ গেল সংসার দেখো দিনু দিনু গর্ভ গেল সংসার নন্দ সুত নটনা করো শ্যাম বন্ধু মুরলী ধর তারপরে লবনি যেতে বেলে গর্ভ সঞ্চার হই বসলা আর 10 মাস 10 দিন ভগিলা জগু সম্পূর্ণ ভগিলা জগু সম্পূর্ণ 10 মাস 10 দিন ভগিলা
ପାଣିର ନାଭି କୋମଳରୁ ଲୋମ ପାଣିର ଯେତେବେଳେ ନାଭିରୁ ଗୋଟେ ଲୋମ କାଢି ଦେଇଛ ଏ ଦେଖ ସୁତା ସୁତ ଜନ୍ମ କଲେ ସତର ଏ ଦେଖ ପୁଅ ଝିଅ ଜନ୍ମ କଲେ ସତର ନନ୍ଦ ସୁତ ନଟନା କର ଓ ଶ୍ୟାମ ବନ୍ଧୁ ମୁରଲି ଧର নড়িল এ রনি তারপরে কেনতা হাজি জানিছ সেই জায়গার গোটিয়ে পুত্র এবং গোটিয়ে পুত্রী জন্ম খেলে হেলে সেমানে কে কে যে কহিলে মা আর সে তো রাধা কৃষ্ণ বেনি বাঞ্জরে ভাই ভগুড়ি গো বাঞ্জরে ভাই ভগুড়ি সে তো রাধা কৃষ্ণ বেনি বাঞ্জরে ভাই ভগুড়ি বাঞ্জরে ভাই ভগুড়ি গণেশ বিভূতি দেখো শ্রীপতি গণেশ বিভূতি দেখো শ্রীপতি যা গণেশ বিভূতির প্রমাণ আছে আর এটা পদ জড়ি লেখে বিপির জাল এটা পদ জড়ি লেখে বিপির জাল নন্দ রটনা কর ধর नोडिल यहाँ देखला कि नहीं जो बाबू घर के पत्र के आसपास जो दिखला बोले फिर जे जाओ बाबू गो ताकर माइक्रो देखो तो हां का बोल रखो जे हेला कि नहीं गो पिला एबाटा हला गो हन ताले तुम घर के जानो गो बाबू घर के कहि जे मुगो